राम राम बे सारया नै, म्हारे दादी पोता ब्लॉग पे तहे दिल तै धन्यवाद। अर आज एक कहाणी सुणावांगे, बहुत अच्छी कहाणी है अर सुण के हांसी की कहाणी है, न्यू जरूर बताइयो तमने किसी लागी। बे एक बर की बात है, एक सेठ था अर उसके चार छोरे थे। चारू बहुत सुथरे सुंदर, कती ओ उसतै बधकर, ओ उसतै बधकर। अर पर चारुआं का रिश्ता ना हुआ था। चारुआं का रिश्ता ना होण की एक वजह थी, वा थी वे चारू के चारू तोतले थे। इस कारण उनके रिश्ते आले आवैं अर उल्टे चले जा, रिश्ते आले आवैं अर उल्टे चले जा। अर उस गाम में एक और आदमी रहा करता, उसका नाम तो था और किमे, पर उसनै सब शादी राम जोड़े के नाम तै जाण्या करते, क्योंकि वो घणी शादी करवाया करता गाम के बाळकां की। तो उसका नाम शादीलाल जोड़े लिकड़ रहा था। तो एक बर की बात, वो सेठ नै सोची, बहुत घणे दिन हो गए, रिश्ते आवैं हैं अर जावैं हैं, न्यू तो सुत ना खावै, चारू छोरे ब्याहण के हो रे, our new तो ये ब्याहण बिसर रह जाएंगे। उसनै सोच समझ के वो शादीलाल जोड़े धोरै चल्या गया। बोल्या, भाई, कुछ भी कर ले, मेरे बाळकां का रिश्ता करा दे। बोल्या, भाई, मुश्किल बात तो है, इब चारू बाळक तेरे तोतले, रिश्ता भी कराऊं तो किस बेस पर कराऊं? पर देखूंगा। ऊं सेठ था भाई, उसके किसी चीज की कमी नहीं थी, खूब खाण नै पीण नै, मतलब हर चीज का एक न्यू नी कहा समृद्ध, वो समृद्ध था हर तरियां तै, कोई किसी चीज की कमी नहीं थी। ऊं तो वे छोरे भी उसतै बढ़कर सुंदर था, उसतै बढ़कर सुंदर था, पर एक यही तोतले आली तुक थी। अर तो भाई शादीलाल नै सोची, ले मैं देखूंगा किते हो गया तो। उस तो का धोरै हाँ भर ली, भाई देखूंगा किते, अगर मेरे पै करागा तो तेरे छोरयां का रिश्ता मैं जरूर कराऊंगा। एक बर की बात थी, वो शादीलाल जोड़े घूमता फिरता अपणै जा रहा था किते रिश्तेदारी में। उड़ै देख्या तो उड़ै भी एक बाबू कती परेशान हो रहा, उसकी चार छोरी ब्याहण की हो री, चारू कती सुथरी, वा उसतै बढ़कर सुथरी, वा उसतै बढ़कर सुथरी। शादीलाल नै सोची, यो आदमी तो कती परेशान हो रहा है, अर बूझण लाग्या, भाई कोई छोरा बता दे, मेरी तो चारू छोरी ब्याहण की हो रही हैं, पर सुत नहीं बैठ रही किते भी। वो बोल्या, भाई छोरा तो मैं बता दूंगा, अर तन्नै दिखा भी ल्याऊंगा, किसी चीज की कोई कमी नहीं, कती सुथरे छोरे हैं। तो उसनै बोल्या, ठीक है भाई। वो शादीलाल जोड़े उस छोरियां के बाबू नै लेके अर उस सेठ के घरां चल्या गया। अर सेठ के घरां जाके उसनै पहले ही वो छोरे एक कानी बुलाकर चारू छोरे समझा दिए, अक जै यो थारे पै कुछ बूझण की कोशिश करै तो हाँ या ना में सिर हिला दियो, तमनै फालतू बात कुछ नहीं कहनी। वे भी भाई ब्याह ना हुआ था, इतनी कहते ही अपणा मान गए, समझ गए उसकी बात नै, शादीलाल की नै। तो भाई वो आदमी बैठ्या, उन बाळकां का बाबू बैठ्या, वो शादीलाल बैठ्या, तो बैठ के खूब बतलाए उसनै। बाबू नै न्यू देख ली भाई, घर की पूरी रूप तै परिपूर्ण है, मतलब किसी चीज की कोई कमी कोन्या, तो मेरी छोरी आड़ै सुखी रहवेंगी। वो बोल्या, भाई छोरयां नै और बुला दे। छोरे बुला दिए, चारू छोरे आगे अर बैठ गए। उसनै भाई छोरी के बाबू नै एक दो सवाल जवाब करया, उनतै ना में सिर हिला दिया। अर भाई वो देख लिया, खूब सुथरे छोरे हैं, उसकै पसंद आ गए। अर वो और कोशिश करै बूझण की कुछ, तो शादीलाल नै देख ली, कदे ये और कुछ बूझण की कोशिश करै अर ये छोरे बोल पड़ै। उसनै वो छोरयां के बाबू कानी इशारा कर दिया कि नठा दे। उस बाबू नै के करया, वो बोल्या, भाई पड़ोस में तो न्योता आ रहा है, अर चारू जाओ अर उड़ै जीम कै आओ, मैं नहीं जा सकता उड़ै, अर नहीं जाएंगे तो वे काली मानेंगे। न्यू कही तो भाई उठ के छोरे चले गए उड़ै तै। अर तो वे बैठे बतलाए, बोल्या, भाई मेरा छोरा कती पसंद आ गया। बोल्या, ठीक है, पसंद आया जब मानांगे, तू रुपया इब्बा दे के जागा। अर पहले होया करता भाई, रुपया दे दिया तो लोह की लकीर होया करती, दूसरा उल्टा ना होया करता। ज्यूकर तो ब्याह के ब्याह छूट जाए। हाँ, पहले के जमाने में रुपया दे दिया तो वो न्यू मानो, चाहे फिर वो किसा ही हो, पक्का मानेगा। तो उन शादीलाल जोड़े नै उसके बाबू नै कह सुण के उसके बाबू पै रुपया पहले ही दिवा लिया। तो भाई वो भी संतुष्ट सा होकर चाल पड़्या। चालण लागे, जाण लागे वे दोनों जणे, छोरी का बाबू और वो शादीलाल लिकड़े घर तै, तो आगे तो वे चारू छोरे आ गए। चारू छोरे आ गए तो छोरी के बाबू नै सोची, क्यों ना मैं इन पै एक दो सवाल जवाब और कर लूं। वो बोल्या, पहले तो ही बोल्या, बेटा, के खा के आया है, उनकै के बणा रखा था? अर तो पहला बोल्या, अलमन नै कुछ ना खाया, लाडू लाडू थे, लाडू लाडू खाया एक। समझ गया भाई, एक यो तो तोतला है। उसके एकदम धक दे सी तो हुई, पर फिर भी वो अपणे न्यू सोच लिया, दूसरे नै बूझूंगा। फिर दूसरा आया आगे नै, उस ताईं बोल्या, आके बोल्या, तन्नै के खाया भाई? बोल्या, मन्नै पूली भी तेल ठाई थी, लाडू ठाया, पूली ठाई, दोनों चीज ठाई थी। भाई फेर समझ गए, तो यो भी तूतड़ा है। ये आगे फिर तीसरा आ गया इतना आगे ना। वो बोल्या, अक भाई तन्नै के खाया? लोल तूत बनाए ना लाथे था, लाडू पूली, वे ना बताए दी, मैं के बताऊं। बेरा पट गया, तीसरा भी तूतड़ा है। फिर आया चौथा आगे नै, उसते ही बोल्या, बोल्या, बेटा तन्नै के खाया? अर बोले, इन तीनुआं पै पूछ ली, तो मेरे पै पूछण की के आदत लाग ली है? ये उसको दाऊ समझ में आ गई, चारों के चारों तोतले हैं। पर फिर भी वो अपनी हिम्मत सी करके चाल पड़ा, भाई ठीक है, रुपया दे दिया, ये तो ठीक ठाक रहेगा काम, और मन्नै पक्की कर दी, तो के उसके है। आगे शादी लाल चाल्या, बोल्या, भाई ठीक है, मन्नै पक्की कर दी, अर भाई मेरी छोरियां नै देखण ले आइए तू शादी लाल, इसनै भी सेठ नै, अर मेरी छोरियां नै और देख आइयो। उसने कही, भाई तेरी छोरी भी सुथरी है, जब तन्नै हाँ भर दिया तोतले नै देख के, तो तेरी छोरी तो म्हारै पसंद आई हुई है। न्यू बोल्या, ना भाई कोई बात नहीं, तुम देखता आइयो, अपना पेटा भर आइयो। तो भाई शादी लाल और उन छोरियां का बाबू सेठ उसके छोरी देखण चले गए। उड़ै खूब बढ़िया बढ़िया खाणा बणा रख्या अर मेज सजा रखी, अर चारूं छोरी वा उसतै बढ़कर, वा उसतै बढ़कर। अर तो भाई खाणा लाग्गे, करेले बणा रखे थे, वो करेले माड़े से कड़वे थे। अर तो है ना छोरी, वो सेठ छोरियां का बाबू बोल्या, भाई कड़वे, माड़े माड़े करेले कड़वे हैं। उनमें तो वा बड्डी छोरी थी ना, वा भाज के उठ के बोली, अब कलवे कुकल में थूक के बणा रखे हैं। बोल्या, ये उसके भी मन में आ गयो, हो छोरी तो या भी तोतली है। वा बोली दूसरी इतनी बार में, अरे बाबू ने कह रख्या था ना, तुप लइए। तो बेबे उसके तो सेठ के तो और नहीं हुई, हो तीसरी भी, दूसरी भी तोतली से। अर तो इतना वा बोलण तै चुप हुई, इतनी तीसरी बोली, अरे मानो तो ना तुम थी भी, बाबू ने थत्ते नाट्या था। उस सेठ तो और घणा घबरा गया। चौथी, तीसरी भी तोतली। अर चौथी मुंह कै आंगली ला के न्यू बोली, तुप नहीं लागा भाई, लोहिया पै थाली बोली है। सेठ का तो, ऊं तो खूब तो हंसी छूटी सेठ के भी, शादी लाल जोड़े के अर उसके बाबू के। बोल्या, भाई सारी दुनिया मांड लिए थे, शादी लाल तन्नै इसा शादी का जोड़ा बणाया, इसा ना भगवान भी नहीं बणा सकता। चारूं छोरे तोतले थे तो चारूं छोरी भी तोतली। अर वो उसतै बढ़कर सुथरा, अर वो उसतै बढ़कर सुथरा। चारुआं का इसा सूत बैठा कती, न्यू ला ले शादी लाल जोड़े ने तो इतना बढ़िया जोड़े बणा दिए उनके। अक उनके माँ बाबू भी खुश है, अक उननै छोरे तोतले होण के कारण उननै छोरे नहीं मिलने थे, अर उसके माँ बाबू भी खुश, तोतले होण के कारण उनके छोरियां की सगाई नहीं हुई थी। दोनुआं ने शादी लाल के खूब तो गुण गाए अर खूब हांसे अर पाटे अर खूब दिल तै राजी हो गए, अक म्हारे बालकां की खूब सुथरी जोड़ी मिल गई। तो भाई, या तोतले तोतले की कहाणी सुन के एक बार न्यू जरूर बताइयो कमेंट करके तमने किसी लागी। एक बहुत अच्छी कहाणी है, इस तै बहुत सीख मिल रहा है। न्यू नी कहा करें, ढेड न ढेड गंगा जी बटोले, तो वो न्यू टोह दिए शादी लाल जोड़े ने दोनों जने।